पंडित जी, मंदिर की हालत तो बहुत ज्यादा जर्जर हो ली है, मरम्मत की घणी जरूरत सै। के करां जी, आपके पिताजी आया करदे, संभाल लिया करदे। इब आप विदेश चले गए थे, तो तमने बेरा है, बिना दान पुण्य के कित तै लावां। हाँ तो एक बात बताओ, मेरे धोरै सूचना तो पहुंचा देते। किसके हाथ पहुंचाता जी, आपके घर तै किसे का आणा जाणा ए कोनी आड़ै। कोई बात नहीं, इब मैं आ गई हूँ ना, इब सब ठीक हो जाओगा। अरे यो लो, 5 लाख का चेक है, ठीक है? और किसी भी चीज की जरूरत हो ना तो आप मन्नै बता दियो। क्यों, जिस काम की शुरुआत मेरे बाबू ने करी थी ना, उसने आगे भी मैं बढ़ाऊंगी। जी, बहुत कम होवै हैं जो 5-5 लाख रुपये, 10-10 लाख रुपये मंदिर में दान करते हैं। बस जी, थारे दिए दिन हैं। ठीक है, आदेश। एक बूंद पाणी की ला दे भाई, मैं तो हार गई कती जमा, अपणे बस का कोन्या। ओए। देश में कितनी लाचारी और बेरोजगारी है ना, जी तो बड़ा दुख पावै है। हाँ। लो जी। ये इतने रुपये जी? मैं समझूं जी थारी हालत, थारी जो कंडीशन है ना, तो हमने इतने रुपये एक साथ ना देखे होंगे, पर मेरे खातर कुछ कोन्या, अर थारे काम आ जाएंगे। नू है किमे ओढ़ण पहरण का अर खाण पीण का ले आइए। वाह, ये क्यों रुपये दे यार? वाह। ले। ना जी। ले, पकड़, पकड़। ले लो। इलाज करवा लियो जी इसका। पर हमने जरूरत कोन्या जी। हैं, हट्टा कट्टा सै, 1 क्विंटल के ला सै, कमा के खा ले। के बोलणा जरूरी सै, हैं? घरां आई लक्ष्मी नै तम क्यां तै ठुकराओ हो? ठुकराओ के माँ, धरती माँ टिक रहे है, या के था ये, उल्टे नहीं दे सको थे तम? क्यां तै देणे हैं? हमने मांगे थे उधर, अपने औकत तो देख गई है। और के? भी तो बता सके थे, सही सलामत सां हम, म्हारा कमाण खाण नै नहाण नै सै सब किमे। अरे ओ मोटे दिमाग के, यो पैसा कोन्या, प्रसाद है, और प्रसाद किसे तै भी दिया जा सकै है। समझ में आई बात है? और मैं तो न्यू कहूँ हूँ, खड़े क्यां थे तम? तम भी ले ल्यो, हाथ कर ल्यो न्यू। अम्बे, स्याणी, देख्या नी तन्नै, बटेऊ मांगे था, करवा ली ना अपनी जात। न्यू ए सोच कर मन्नै तो अपणे हाथ पसारे कोन्या, मखा इसकी इतनी गई तो मेरी कितनी जाए। भाभी, तेरी तो औलाद साच्चे में ही पागल सै। चाल नै, अर मेरी तो सलाह इसी सै, रोज मंदिर में आया करांगे, इस छोरा का इलाज हो जाएगा। ए बुआ, बावळे हम कोनी हो रे, बावळे तो तम हो रे सो सारे जणे, दूसरे का धन पै न्यू मुंह नहीं धोया करें। सही, सही कह गुल्लू भाई तू। और एक काम कर, ये रुपये लेके वापस मंदिर में से जाया ना। ओ, मंदिर में फल फ्रूट, ठीक है, दस्सी पंजी, 1 रुपया, ये चढ़ाया करै। इतनी रकम मंदिर में चढ़ावांगे के? और अरे भगवान का इशारा है यो। बावळे हो रे। हैं? तो आ जा ना तू आगे। सारी जगह साथ दिया करो, चालो घरां नै, कि भी बाटे देखो जोर पे आओगा। वो देख लेगा तो न्यू कह देंगे। अरे के देख लेगा, मैं तो देखूं हूँ, वा छोरी गई तो नहीं है। हाँ, पौड़ी पकड़ उसनै, गाड़ी में बैठ। लिया ये इसनै, सड़ देसी। अरे उलझ गया इसका पाँ। तमन्ना, चाय बना ल्या। ओहो हो, मैं न्यू कहूँ हूँ। थोड़ी सी हटिए भाभी। सिर पे बैठ जा मेरे पे, जगह कोनी मिली, मुंडा माडा लिया बता, थोड़ी हाण खड़ी हो जाएगी तो क्या हो जाएगा, पाँ टूट जाएंगे। एक बार डटिए। हैं? फोन आ रहा है। हाँ रमेश, अच्छा रे, ये तो बढ़िया काम हो गया। आ जाऊंगा सांझ नै, कोई दिक्कत ना सै। ठीक सै। के हो गया, इसा राजी हो गया? वो गांव में मंदिर नहीं बना था माता आला? हाँ। उसमें कमेटी मेंबरां में अपना नाम दे रख्या था और उन्हें मैं प्रधान बना दिया। तो मैं न्यू कहूँ था जी, एक बार 10 एक हजार रुपये दे दो, शुरुआत तो मन्नै करनी पड़ेगी। क्या की शुरुआत है? चंदे की। फिर हमने के फायदा होगा तेरे ते 10,000 रुपये देण में? ओहो, तमने न्यू इतना बेरा, ये मंदिर बनती हाणा कितना चंदा होगा, लाखों करोड़ां का। और लागणे कितने हैं मंदिर में? ये 30-40 लाख, बाकी गोज में घाल लेंगे। दिए, 10,000 रुपये काढ के दे। रहण दे, मंदिरां में घोटाले नहीं करया करते हैं, कुढ़ के कुढ़ा नाश हो जाया करे सै। मंदिर में तो हमने ये रुपये भी मिले हैं, घोटाले कड़े तो हों थे। अरे, एकला मेंबर थोड़ी सूं मैं, 15 जने और सैं। तू दे दे। जाणू सूं के करके, मैं ना देता, ले तू कर ले, तन्ने जो करना है इन भाई। का। देख, क्यों बगाया करे रुपया ने? ले। ले, गिण लिए। 1000 कम सै। 1000 कम सै के? ए, ले, हो गया सब। चा पी ले। अर माड़ा देख के, रुपया का मामला है। ए भाभी, इसमें बेरा ना के पड़ रहा है। या दूसरी ले ले, दूसरी ले ले, दूसरी ले ले। दिखा तो। नहीं, रुक जा। चाय पत्ती का पड़ गया होगा माँ यो। जी काढेगी के मेरा? न्यू करे, जहर मिला के दे दे, रांद कट जाएगी, टंटा मिटेगा। के चाहवै तू? माँ, चाय पत्ती का दाणा पड़ गया था। दाणा, दाणा तो बेरा ना क्या क्या का पड़्या है। दाणे तेरे काढ दूंगी मैं, समझ गई? आंख्यां ना खोल के काम करया कर, मन्ने इसा नहीं चाहिए घर में अक तू अपनी मर्जी तै किमें काम करेगी। आगी समझ में? दो चार और धर इसके, ध्यान ना देती क्या मैं या? मैं तो ध्यान दिमाग कितना है तेरा? ध्यान रखूंगी माँ। के ध्यान रखेगी? गलती हो गई। टिकड़ा में है, टिकड़ा में लिकड़े आवे है। चाह है, चाह में चाह पत्ती आवे है। के बात है? रंगाई मांग रही है के देही? ना बता दिए, रंग दूंगी। दो दो तीन तीन नुकसान हो गए, बता, कप भी फूट गए। ये थारे घर तै आवे है, घर तै आवे है के थारे, घर तै आवे है के थारे तै? नाटू था मैं तन्ने अक मत ना करे गैल छोरे का ब्याह, पर ना मानी कोन्या। अरे मन्ने के बेरा था जब यो कबाड़ा आवेगा। बस एकदम तो इतने नहीं मारा करे, थोड़ा थोड़ा झाड़ा रोज ला दिया कर इसका, जब सुधरेगी या ना सुधरे। या किस तरियां भी ना सुधरे, इन्हें दिमाग खराब करके धर रख्या है। ये को आशा ले आई सब अभी। जाऊं सूं मैं, हो रही है चा चू। ठीक सै, जाओ थम तो थारा काम करो। के हो गया? तू नू बता मन्ने, मेरी गलती के है? मेरी गलती या है कि मैं एक गरीब की बेटी हूँ? अक मेरी गलती या है, मैं इस घर की बहू हूँ? के सच में मन्ने कोई भी काम ना करना आता? हर काम में कमी क्यों पावे है? मन्ने तो इसा खोट भी ना कर रख्या। हाँ, मैं मानू हूँ, कदे कदे मेरे तै वारस काल काम बणे हैं, पर इसका मतलब यो तो कोनी नू टॉर्चर करया जावे मेरे तै। स्याणी, तेरी कोई गलती कोनी, तेरी एक ही गलती है कि तू एक अपाहिज की लुगाई है। या गलती है जिब तेरी इस घर में इज्जत कोनी। अर मैं ठीक होंदा तो तेरे तै कोई किमे कोनी कहवै। मेरी इसी हालत है ना, इसकी वजह से तो सारे घर के दुखी करे। बस। अर तू सारा काम भी करे, अर फिर भी ये तन्ने टॉर्चर करी जा। बस, बस करो, और कितना कोसोगे अपने आप ने? जाते ही तो मैं आपने ना बताऊं कि मेरी गैल के बनन लाग रही है। क्यों आप अपनी किस्मत ने दोष देण लाग जाओ? कोई गलती ना है आपकी, सब कर्मा का खेल है। के करां मैं? अरे, मन्ने तो नू भी कोनी बेरा कि मेरे आच्छे कर्म हैं के भुंडे। तेरे कानी देखूं तो मन्ने इसा लागे कि मेरे कर्म अच्छे हैं। मन्ने इसी भली लुगाई मिली जो मेरे इस हालात में भी मेरे गेली खड़ी है। अर खुद ने देखूं तो इसा लागे जणा मेरे कर्म खराब हैं, जो आज या हालत हो रही है। अर तू? किमे कोनी हो रहा, सब किमे ठीक हो जाएगा। डॉक्टर ने कही है ना, सारी चीजां का इलाज है, इस चीज का भी हो जाएगा। सारी चीजां का इलाज है, मैं मान गया। अर तू मेरे तै के कहवै है कि मेरा घर नहीं बता? सारी दिक्कत मन्ने, भगवान ने बस हाथ पैर में लखवा दिया है, आंख्यां में कोनी दिया। देख सकूं हूँ कि मेरी लुगाई कितनी दुखी है, ये कितने दुखी कर लेंगे। ऊपरला देख के। कोई बात ना, आप जी दुखी मतना करो। मेरी गैल जो होगा वो भी देखी जाओगी। इब तक बर्दाश्त करा है, आगे भी कर लूंगी। बस कदे कदे मेरा भी मन भर जाए तो मैं आपने आके बता दूं। और तू किसने बताओगी? मेरे तै तो बताओगी। अर मैं निर्भाग, मैं तेरी खातर कुछ नहीं कर सकता। चुप बस हो जाओ, छोड़ो इन बातां ने, इब इन बातां का कोई जिक्र नहीं होना चाहिए, ठीक सै? मैं आपकी खातर चाय लेकर आऊं। अरे, वे गोली और लेके आइए, हाँ, दर्द हो रहा। हे भगवान, कड़े लुक रहा तू। रुक जा। जी वो। आप जी, आ जाओ, भीतर आ जाओ। हाँ, मंदिर खातर चंदा। हाँ, आ जाओ। हाँ, कोई बात ना, फिर क्या बात होगी? बनवारी का ही है घर? हाँ, सही जगह आए हो आप कती। आ जाओ। बेटा, एक मिनट, एक मिनट रुक जाओ, एक मिनट। के बात होगी? अरे मन्ना जी। छोड़ के। क्यों दुखी होए तम? कोई बात ना, के बात होगी? ये, बैठो। अरे काम कुम करया करो के आप? घर है जी अपना। फिर आप तो वो नहीं हो जो मन्ने मंदिर में मिले थे? हाँ, वो आए हूँ जी। आपने इतना उसाना कोन्या दिया बोलण का। सुनो के जी, गुल्लू के पापा जी। राम राम जी। ये है, ये गुड़िया, वाह। राम राम जी। राम राम रे। पटरी लिया ना। वो चंदा देना था जी मंदिर खातर। कोई ना चंदा तो, ओ तारा का जी चंदा नहीं बताओ, ठंडा पियोगे? ये भी मन्ने मंदिर में मिले थे। यो अपना परिवार है जी। दरअसल बात की है अक जी, यो है अपना बटेऊ और या है अपनी छोरी, मतलब मेरी ननद। हाँ। तो इसका बालक कोन्या होई। मखा इब एकली उड़े के करेगी? आड़े रह लेगी अपने भाई धोरे। फिर बटेऊ उड़े एकला के करेगा? बटेऊ भी राख लिया। ना जी, सही है, धर्म पुण्य तो करना चाहिए। हाँ। बाकी मन्ने थारे परिवार तै के लेना देना, मैं तो न्यू कहूँ थी, वो चंदा लिखवा लो और फिर मन्ने तावल भी है। ना जी, इतनी तावल ना करो, हमारे घर आए हो, भगवान आए हमारे घर, तो आप के आए हो। उस दिन भी बोलण का मौका ना मिल्या, आप पैसे दे के और मन्ने चुचकार लिए भगवान का प्रसाद समझ कर। ना तो है ना, परमात्मा ने इसा ब्योंत दे रखा है जी दो रोटियां का। बढ़िया, बस एक बहू हो ना, वो काम की कोन्या रही, सारा कुणबा ने कती तण कर रखा है, जीना हराम कर रखा। ये तो किस्मत की बात हो जाए जी, बहू ढंग की ना आई बेचारी के। बाकी मन्ने आपके बारे में बहुत सुना था, अक बहुत बड़ी समाज सेविका सै। जब तो मन्ने नंबर लिया था और बात करी। जी, बुरा ना मानो तो एक बात कह दूं? हाँ, बोलो। इब समाज सेवी होगे तो देखो, म्हारी भी मजबूरी ना समझोगे, है कि नहीं? के बात, तमने भी चंदा वगैरह चाहिए के? ना, छोटा मुंह बड्डी बात, चंदा कोन्या चाहिए, चंदा तो उस दिन भी ना चाहिए। ये मेरा छोरा है जी, कवारा है यो। राम राम जी। हाँ, नौकरी लाग रहा है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, देख लो आपका विचार सा बना था जे। किस चीज का विचार? कह दूं के? हाँ भाभी, मेरी भाभी न्यू कहना चाहो है जी कि आप मेरे भतीजे के लिए ब्याह कर लियो। डट जा पिंकी, न्यू थोड़ी कोई एक बात। बार रुके, मेरी बात सुन। तो माँ बाप ते तो बात बेटी आप। अरे, जो इतनी भगतनी, इतनी समाज सेवी है, उसके हाँ जी, जिस दिन आप देखे थे ना, मेरी भाभी तो उसे दिन की फिदा हो रही है तेरे पर। ओ, मैं तो सारी हाण आपका जिक्र रहा है घर में, म्हारा तो काम जरूर हुआ है, पर आपका नाम लेकर काम करा। हाँ, अरे। बताऊं जी, न्यू कहा करे, किसे ने के मैं पसंद हो, किसे ने के, मन्ने तो एक ही नजर में भागे, मन्ने तो मेरे बेटे ते भी नहीं बूझी है बताई, आप है ना बस। भाभी बस कर लेगी ब्याह यार, देखो जी, मैं बताऊं, मेरे परिवार में ना, ना करियो, देख। हाँ, तो बोलण तो दो। मेरे जो बहू, एक बार मेरी सुनो, मेरे जो बहू आ रही है ना, वा सारे कुणबा ने बांस रही है। ए माँ। सारे काम ठीक करे है, के करे? ना, कोई बात, ना जी, तेरा के चीज मत रो। मेरे भाई भाभी बहुत अच्छे हैं, और वा बहू कती न्यू लगा लो तो आपका घटी। आप आ जाओगे ना तो उसने भी किमे सीख मिल लेगी। अक देख इसी भी छोरी होए हैं। संस्कारी बात। हाँ। अरे अच्छा, छोरा देखियो, किमे कमी कोनी इसमें। अच्छा, ठीक सै, मैंने सब कुछ सुन ली। अरे देखो, जे तम इतने प्यार ते मनाओ हो ना मन्ने, और मन्ने इतना ए चाहो, तो न्यू कहा करें, छोरे ते ज्यादा जरूरी परिवार होया करे। और वो जो मिलण लाग रहा है, तो ठीक है, मैं ब्याह ने तैयार हूँ, पर मेरी भी एक शर्त है। सारी मंजूर, मंजूर है? हाँ। सारी मंजूर। अरे स्याणी बेटी, घर के बड्डे बूढ़े उन तै कोई बोल बतला करके ये तो जब जाके ये तेरी तीसरी बात लिकड़ के आया कर हमेशा। अच्छा भला ब्याह होने लग रहा, होने दे। ठीक सै फिर, ब्याह आज होगा। आज होगा ब्याह। हाँ, आज ही। बटेऊ। हाँ, बस। आज होगा। तो कोई तैयारी, कोई किमे और लत्ता कपड़ा, सौ ढाल की बात होया मेरी बात सुनो, बहू म्हारा घरां बैठी है, छोरा म्हारा धोरै खड़्या है, तो हमने तैयारी के करणी है? ए भाई, एक बात बताओ। मेरे ते ही पूछ ले माँ। मेरी बात सुन, चुप हो जा। भाई, चुप रह रे। डमडमे में राजी हो कि न्यू सादगी में राजी? ना, सादगी। सादगी में। देख, मन्ने बेरा था, मेरी बेटी। थोड़ा हफ्ता 10 दिन के में तो टाइम होना चाहिए ना। दूर रहती बेटी। मेरी सुन ले, कि मैं चाय पानी बना दी मैं। हाँ, चुस्कारा ल्यो पा, आशीर्वाद ले ल्यो। तेरी बुआ के ले ल्यो पा, आशीर्वाद दे दे बढ़िया आला। दे तो दिया भाभी, सुख शांति रखे मालिक, जोड़ी बनाए रखे इनकी। हाँ, बढ़िया ब्याह हो गया ले। आधी लागी ना फटकड़ी, म्हारी बहू गदड़ दे आ पड़ी है। अच्छा, चलो, इब क्यूआर करो। हाँ। माँ। हाँ। बड्डा भाई भी है मेरा। हाँ, तो फिर आ जाओ सारे घरां। आशीर्वाद ले ले भाई का भी। अरे, घरां ले लेंगे। मान्या कर, चप्पल पहर बेटी, मैं तो हाथ में ठा लूंगी। ए, आराम ते चल। आ जा रे गुल्लू, गाड़ी चला। भाई ने ले आऊं मैं। अरे आ जाएगा यो दूसरी में। आ जा, आ जा। थोड़े आ जाओ। मेरा भड़कण की जरूरत ना सै। काट दे। के बात बूढ़ी, क्यां ती रोण लाग रही सै? रोटी ना मिली के आज? बात रोटियां की कोन्या, जिस माँ बाप की बेटी विदा हो सै ना, उसका घर भी खाली, कालजा भी खाली। आज मेरी बेटी विदा हुई है। अच्छा, तेरी बेटी का भी आज ब्याह हुआ है के? कोई ना, रो ले, जी हल्का हो जाएगा। हाँ, या मेरी ए बेटी थी। ए बुढ़िया, क्यों चपराण लाग रही सै? अरे तू गरीब, वा करोड़पति, तेरा अर उसका के मेल? तेरी छोरी थोड़ी सै। बकवास करे सै। मेरी ए बेटी सै माँ, मैं सूं अभागण। तू जो उसकी माँ। तू सच बोल रहा है? हाँ, मैं सच बोलूं। मंदिर के धोरै खड़ी सै, झूठ मत बोलिए। मैं मंदिर में खड़ी हूँ। मैं सूं माँ। बुड्ढी, तेरा नाश जाओगा, कीड़े पड़ेंगे तेरे प्लास्टिक के, और दवाइयां तै भी ना गले। तन्ने म्हारा घर खराब कर दिया कती नाश। अच्छा देखूंगा। ले बेटा। डट जाओ। हाँ, धोखा होया म्हारे गैल। डट जा, नाश हो जाएगा। धोखा होया सै म्हारे गैल। के करण लाग रही सै बगाई थाल ने? क्या हो गया? अरे या बहू कोन्या, घर का नाश सै। या जो दिखावै सै ना उसी सै कोन्या, गरीब सै या कती। तन्ने के बेरा, मोटा दिमाग है। इसकी माँ खड़ी थी उड़े मंदिर में, इनके घर में खाण के दाणे भी कोन्या, अर या बण रही शहंशाह। हाँ फिर, तेरा क्या आट सै? मेरे घर में चाहे कुछ हो और चाहे ना हो। इसका मतलब? सही कहण लाग रहा है वो। सही कहण लाग रहा है? इसका मतलब कुछ कोनी तेरे धोरै? पैसे, वो रुतबा, वो पैसे बांटना, ये चैन, ये सब। तन्ने बहू चाहिए थी, पैसा चाहिए था? कोन्या तो कोन्या। मतलब पैसे के लिए बहू चाहिए थी? हाँ। तो के साबे के में रुपया हो सै माँ, तेरे लाग रही थी बहू, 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 आगी बहू। हाँ। ढोंग क्यों करे थी फिर या? आगी ना, घर के भीतर तो ना बड़ी है। ए माँ। बुलाओ, अब तेरी सच्चाई अड़ै गाल में बेरा पटगी। ईब सै ना, घर के भीतर ना जाण दूं। अरे यो फैसला कौन करेगा? मैं करूंगी। ब्याह कोनी होया, ब्याह ना होया। सामाजिक तौर तरीका ते मैं इस घर की बहू हूँ और इस बात ने कोई ना नकार सकता। फेरे कोन्या होए और फेरे बिना हम ब्याह मान्या नहीं करते। फेरे बिना किसा ब्याह? माला तो घाली है, माला तो हम गधे के भी घाल दिया। मेरी बात सुणे, या माला तेरी फोटो पर घाल दूंगी, घणी तीन पांच करी मेरे गेली। आई बात? आई है चालबाज किते की। भाभी, खड़ी, खड़ी हो तावड़ी, लगी के? लगी भाई भाभी के। छोड़ दे इसने पिंकी, दूर हो। लखाइए और इन्हें, लखाइए मखा, के कहती? गधे के भी माला घाल दिया ना, जोकर मेरे घाली थी। इसके माला घल रही सै, बहू सै, इस घर में आ लिया, तू कौन होई भी ना बाहर काढण आली। ये जो कुछ दिन आए हैं, सारे तेरी बदौलत आए हैं। कोई तो पां पै कुल्हाड़ी मारे रै, तन्ने तो पड़ी कुल्हाड़ी के ऊपर अपना पंजा दे के मारया सै, भुगतिए बे। तेरे धोरै ये बात सै, क्यूँ जले पर नमक छिड़कण लाग रहा है, इसे संभाल तो ले। मना हो रहा है क्या? भाभी खड़ी हो, के बात होगी फिर? सै तो अपने घर में, देख लेंगे। चल। काढ ले नै। जितनी जल्दी घर तै लिकड़ांगे ना, उतना बढ़िया सै। ठीक सै तो। ये नई बहू का कति भरोसा नहीं सै। और भगवान की दया। पूरे पूरे हैं नोट तो जमा। या कमाई है मेरी हक की। के बात है? हाँ, हल में जुड़या करता तू तेरी कमाई नै? न्यू बता, किसे दूसरे के खुड पाड़या करता, कितना कमाई है? सालू बेटी। बिजनेस करा है कोई? मेहनत मजदूरी करा है, कुंडी गेरी है किते? कितना कमाए हैं? ब्याज पर चढ़ा। सट्टा लावे है। बेटी, ठाडू ना बोल, बताण लाग रे, तेरा फूफा काम करया करदा। आ गया ना पहले। ये बता, के काम करया करता? मैं न्यू कहूँ थी, तेरा के काम करया करता? बताइयो सै ना, हम दिहाड़ी कोनी करया करते? किसका? और दिहाड़ी तो इतने रुपये बैग भर रहा है। वा कुण सी दिहाड़ी है? फिर तो सब दिहाड़ी कर ली, क्यों बिजनेस में पड़े लोग? ना, ना, इसी कोई बात कोना। ये तो एफडी के रुपये थे, कल कढवा के लिया था। मेरे तै सफाई देने तै पहले धणी बीर बोल बतला तो लिया करो, राय तो कम तै कम एक बता दिया करो। या दिहाड़ी बतावे है, तू एफडी बतावे है। असली बात तो यो है, इस घर में जो डाका मारे है ना, उसके रुपये हैं ये। फिर बेटी, तन्ने के मतलब है वो, म्हारे तो साल भर की कमाई सै यार। हाँ। तेरे आए पाछे तो भी मैं तो 1 रुपये भी ना चाहिए थी। बतेरा हो लिया, गनार मत ना करिए, छांक दूंगी। इतने साल हो गए हमने रहंदा नै, तो इतने तो पीसे म्हारे धोरै होने भी चाहिए। क्या था, टूक ना खाते, ओढ़दे पहरदे कोन्या, घर में ना रहते, हैं? वो तो अरे कुत्तन भी पाला ने, उसका भी घर में मन पड़ जा, भला सोचेगा उस घर का। और तम तो डकैत हो, डकैत। और किसी बात करे सालू, मेरा भाई का लूट मार मचा रखी है। तू तो एक काम कर, आधे रुपये दे दे इसमें। आप पर किला रख दूंगी तने मैं, हाँ? खोद दूंगी धरती पर तै। सालू, आज के पाछे जै तू मन्ने किमे गड़बड़ करता पा गया, देख लिए, ऐसा पंचर करूंगी तेरा भीतर, समझ में नहीं आवेगा तने। ये अच्छी बात कोनी बेटी। तू बता जी, अच्छा न्याऊ तू जाणे है, सदा लूट के खाणा जाणे तू। अच्छा न्याऊ। कोनी करे आज पाछे। देख लिए, जी काढ दूंगी, ये बात नू मुंह लगाओ, फिर मुंह लगाओ ना, जगह नहीं छोड़ दूंगी तेरी। घर में मत बताइए किसी। वा मेरी मर्जी है, मैं के करूंगी के ना, थारा के इतना चलना। बेटी, ये पीसे, ये ना, मैं कही थी, इन्हें भी ना देख ले उसने, किते हो तो लंका। काल का रोण लग काम कर लो। हाँ, हाँ, ठीक है। कर, कर। बहू को ना, काल आ रहा है म्हारा आड़े। देखिए, एक एक करके सब ने जीम जाएगी। सही कहो हो सै ना। बेरा नी, इसकी तो जबान और हाथ निरे चालैं हैं। तन्ने बेरा मेरा कितना जोर का मारा था। भाभी, देख ले, इब भी सोच ले, समझ ले। अब भाभी, तन्ने नी बेरा था, कदे तेरे में भी ये दिन आवेंगे, कोई बहू तन्ने भी पीटण आली आवेगी। तन्ने बेरा था अक म्हारे गैल न्यू बन जाएगी। अरे सारे रुपये मंदिर के भी थे, कमेटी के, सारे खोस लिए म्हारे धोरे, चौन्नी भी ना छोड़ी। अरे इतनी मेहनत तो भाभी तन्ने बेरा है, एक एक रुपया जोड़ के इकट्ठे करे थे। हमने तो न्यू सोचा मेरे भाई भाभी के काम आ जाएंगे, सारे खोस लिए डंकणी ने। इब न्यू सुन्नी बैठी रहेगी हेमलता, किमे इलाज कर, चला अपना दिमाग के। सांप जो गल में लिपट जा ना, और वो किसे तरियां ना लिकड़े, तो उसने गल में तै तारो और उल्टे बल घुमाओ और धरती में मारो, ताकि वो दूसरी बार डसण तै पहले हजार बार सोचे, अक तन्ने यो करया के। तै इब बाट ना देखो, इसका तो मरया ही गला छूटेगा। समझा कोनी मैं। मतलब यो है, अक या मर लेगी ना, जब सुकून मिलेगा मेरी आत्मा ने, क्योंकि या ऊँ तो हाथां में कोनी आवे। मन्ने देख ली, इसका दिमाग पढ़ लिया, या बातां तै काबू में ना आवे। ताई, मेरी बात भी सुन ले तै। इस घर का बटेऊ सूं, किमे ना किमे फर्ज तो मेरे ही बणे है, यो काम मैं करूँगा। हाँ, श्याणा सही कह रहे। तू मार देगा? क्यों, के हो रहा है? विश्वास कोना मेरे पे? जब मार देगा ना, आधी प्रॉपर्टी तेरे नाम करवा दूंगी। और बोल, तन्ने के चाहिए? सच्ची? सच्ची कहूँ हूँ, पर इस बला नै हटाओ, या खतरनाक है, थारे ताईं भी अर मेरे ताईं भी। हेमलता, चा ना बनाई इब लग? बोलै क्यूकर तू? तन्नै तमीज है बोलण की? तन्नै है तमीज? तू बोलेगी, उस तरह सुनेगी। चा कड़ै है मेरी? हमने तो ले पी, और तेरी तू बना। फिर मन्नै कौन देगा? हम नौकर हां तेरे? मेरी बात सुन, इस घर की सदस्य हूँ, या तेरी लपर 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 ना चल रहा है ना, इसनै कम चलाया कर, नहीं तो बिलों दूंगी। ये क्या होता है? फिर बोलेगी फालतू। माँ, माँ, माँ। के बन रही है? तू बता, तू के बन रही है? मेरे मार क्यों? मेरे मार क्यों हो जाए? मन्नै मेरी बात सुन, आज का पाछै सारा काम करेगी। भाई! वो तो तेरी देही में बहुत अंगा है। सुना के? ए बहू, के करण लाग रही है? क्यां ती मारै है? तन्नै हिसाब दूंगी बे। अक मन्नै इस घर में किस तै क्यूकर बोलना पड़ेगा। बटेऊ हो यो। और ना आंदी बात समझ में। बटेऊ होगा थारा। जब मेरे बीच में बोलेगा ना तो अपनी जात करवा होगा। ठीक सै? माणस अर माणस के बीच ना संभल कर रहिए आगे तै। समझ में ना आती के बटेऊ है यो। बटेऊ कै मारे करे कोई। चल, मेरे मार दिया, कोई बात ना, पर यो तो इज्जत से म्हारे घर की छोरी का बटेऊ है यो। इबकै ना मार दिए, ले बता। ए, बहुत होली है। ना, क्या करेगी? हैं? ए, नहीं, ना, ना, ना। हरामखोर, जिसनै देखो आकड़ी हंडाड़ै, तम ही नाज खाओगे के मैं घणा? अपनी रांड नै समझा ले, ना लुगाई चूड़ी फोड़ा कर, तू फोड़ेगी छाती पर चूड़ी। तो तू तो ए, चीची। सुणे, बटेऊ। मन्नै सुणा, ए, आमी श्यामी हो तो छोड़ ना। मन्नै सुणा, के सुणाना? ना, के कहती? थप्पड़ ना मार। ओए, मेरे मार क्यों है ये? ना, के कहती? नीचे हाथ। हाथ नीचे। के हो गया? भागवान है? रो क्यां तै है? रो क्यां तै है? घणी, घणी उद्दी हो रही है। घणी उद्दी हो रही है तू, हैं? शाबाश। जी करेगा, वा करेगी। हाँ, दोनों सासू बहू न्यू प्यार तै रल मिल कर रहा करो। शाबाश बेटी, कैरी ऑन। हैं, लगी। नटण लाग रहा है, ये भी मत मारा। न्यू कह के गया, कंटिन्यू रह। और मार इसकै, इन्नै छाती पर राखी है। मत मारे। ना, सब की नचा रखा है। मन्नै नचाने की कोशिश मत रहा करिए। ना, तन्नै मान, तन्नै मान, तन्नै मैं है ना, ओए माँ। तन्नै मैं खेल नहीं मारता देखी है, हाड़ फोड़ खतरा कर देखा, जीभ काट देंगे लोग ना तेरी, जो है डेढ़ गाड़ी। अरे माँ, मर गई। उससे क्या भरत मिलाप करे है, चा की घूंट बना ले, इन्हें जाके। अरे माँ, मर गई। मैं दाह संस्कार करवाऊं आड़ै, चल तू। तेरी मत करो मेरी अलमारी बड़न की। हाँ? माणस की रांड समझाए, तेरे समझ में ना आती के? क्या ढूंढा थी? एक कागज। न्यू कह दे ना, अक सबूत ढूंढूं थी तेरे खिलाफ। शालू, के करण लाग रही है यो? मेरे सामान में माथा मारा थी, क्या बात, डर पे भूल गई? फिर के हो गया? हाथ लगा दिया तो के में घस गया, खराब हो गया, चोरी हो गया? किसी बात का तमन्ना? ठीक करूँ हूँ। इसका के मतलब बहुआ के सामान में हाथ मारण की? फिर तेरा के मतलब बना है किमे किमे कहण की? सासू है तेरी, माँ बराबर है, इज्जत करनी सीख ले। तू कह या बात? हाँ, मैं कहूँ हूँ। किस तै सीखूं इज्जत करना? इसे तै तो सीख्या है, या करो उसी मैं कर दूँ। मन्नै बेरा है, जो मेरी गैल या करे है ना, उन चीजां देख के तू वही इसकी गैल करण लाग रही है। पर या चीज बर्दाश्त कोनी होवेगी। क्यां तै कोनी हो भाभी बर्दाश्त? तारा कोनी होवे। अगली काम इसे कराया कुटण सिताण आले। के काम हो गया, के बात होगी सी? के बात थी? बात किमे कोनी थी, मेरी अलमारी में बड़ रही थी। बता। फिर? 70 चीज धर अपनी अलमारी में संभाल के ना, के जरूरत थी मात ने? ओ, घर तै बाहर तै आई है के चीज? या ही ल्याण आली, या ही करण आली, इसने घर ही खड़्या करे आयो सारा, थमने कोनी करे किमे भी इसने। रहण दे भाभी, माँ का क्यों झूठा नाम ले सै? माँ के बदौलत न्यू ला ले, यो घर कदे का टूट लिया। मैं थाने दोनों ने कहण लाग रही हूँ, माँ तै आगे तक किमे कहण की जरूरत ना है। या माँ है, 100 बार कहेगी, और थम न्यू सोचती हो इस तै सुणावे है, सुणावेगी। बेटी। 100 बार सुणावेगी, पर थारी नहीं सुणेगी किमे भी। ए बेटी, तो कम तै कम इसतै न्यू तो पूछ ले, बोलती क्यों ना, बता। के धर के भूल रही थी बालकां की अलमारी में, तू बता तो दे के टोवे थी। अबे, माँ, माँ, के करण लाग रही हो? माफ कर दे उन्हें, मन्ने कोनी बेरा था। मैं तेरे गेला इतना बुरा व्यवहार कर रही हूँ और आज तू मेरे साइड बोलण लाग रही है। साइड में क्या हुआ था माँ? गलत चीज तो गलत होवे है ना। अर माँ तो बालकां ने कह ही दिया करे। अच्छा, इतना कह दिया करे? पहली बात तो या माँ अपना आप ने तेरी माने कोना थी, और ना तने खुद की बालक मानी कदे। ठीक है, आज जब इसकी धरती भीड़ी होई है ना, तो इसने तेरे पैर याद आ गए, तू याद आ गई, बेटी है। शर्म ना आती माँ? जै दया दृष्टि पहले दिखा दे ना माँ, तो आज या नौबत आणी ए कोनी थी। और तन्ने के लागे है, हैं? अक तन्ने मैं पसंद करी, मैं इस घर में आन बड़ी। मैं तो थारा घर परिवार ने पहले ते जाणू थी। यो सब किमे मन्ने अर गुल्लू ने मिलके करया था। मतलब? क्योंकि तन्ने अक्कल देणी बहुत जरूरी थी। हाँ। तन्ने नू देखणा था, अरे इसका धणी पैरां पै कोन्या, तेरे तै न्यारा के दिखै था इसने, हैं? तन्ने उस चीज का फायदा ठाकर रे रे माटी कर दी। किसे की कोख तै या पैदा ना हो री, इसकी माँ ने भी 9 महीने दर्द झेले थे, उन्ने दर्दां में पैदा करी थी या। अर तू के सोचे थी? हर चमकती चीज सोना होया करे के? अर हर काली दिखण आली चीज गारा थोड़ी होया करे। आखिर में तेरा वाए बहू काम आया जिने तू ठोकरां पर राख्या करती, अर टाट पे बिठाए राख्या करती, उसने तेरे दिए कोट सुथरे आले। कोई टाट पे ना बिठाई थी बाबू। अपनी जगह से पैसा। बाबू। ठीक सै, पैसा दिखा था, तम भी इसके गेल और थे। अर नू कहा करें बड्डे स्याणे, जिस घर का बड्डा माणस चुप हो जा ने, नू समझ ले उस घर में न्याय पनपै पनपै। सारी कमी थारी है यार। सारी शह हमने दे राखी सै। असल में मैं तो माँ की गलती मानदा ए कोनी। बस दो रहे रे, बुआ और फूफा, वा भड़कावे सैं 24 घंटे माँ ने। इब जो भी माणस 24 घंटे एक ए चीज सुनेगा, उसके दिमाग में क्या आओगी बाबू? क्या खातर बिठा राखे सैं आड़े, काढ द्या क्यों ना उन्ने इस घर तै? मन्ने कोन्या बैठा राखे, वे भी इसे ने बैठा राखे हैं। वे चापलूस सैं दोनों के दोनों। बस वे करो। इसकी रारा री री करे जा, इसने काम कराने वाले भी मत करे। सुनाओगे बाबू? सुनावण की सै या नहीं? आज चुपचाप क्यों बैठी सै? आज ना भोगती इतनी। एक बात बता ना माँ, आज भाभी इसका आगे अड़ी है तेरी सपोर्ट में, फूफा, बुआ, जै कोई भी तेरा आगे नू आया हो, क्यों मारो इसका एक थप्पड़ भी? बता, सै जवाब तेरे तो इसका। हम तो पर माँ, एक और कुटाया। मैं पाछला टाइम तो उल्टा ल्या कोनी सकूं, पर आगे तो ना इस घर में वो ही होगा जो मेरी बहू चाहेंगी। हाथ ना जोड़ मैं माँ। तो रही बात बुआ फूफा की, मैं आज उनका हाथ जोड़ के कह दूंगी, भाई मेरे घर तो चले जाओ, मैं आगे कोई सी गलती ना करूं। मेरे हो सके ना माँ। लग गई अक्कल। तुम देख, माफ तो तू मन्ने भी कर दी, बस हम तन्ने ना चीज बताणा चाहवां थे, कौन अपना अर कौन पराया, और उस चक्कर में मन्ने कुछ इसे कदम ठाणे पड़ गए। इब रोवे ना तू, सब किमे सही हो गया ने। और घर ने तो तू ए संभालेगी, हम तो सिर्फ डांट खाण खातर बणे हां, चुप हो जा। ताली कुंजी की जरूरत कोनी माँ, प्यार का बोल बोल लेगी ना, वो ही बहुत सै म्हारे सारा खातर तो। चल। मन्ने भी बोलने दिया करिए, जोर पे मेरा ठीक है। इब तू बोल लगा। पकड़ के ना बाबू, उनका हिसाब करा पहले।